सबो, है नहीं, अपन अपन पति देवता हे, पार्वती सेवा करत हे, आप मन भजो, सब ला ताली बजा। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। तुम्हीं मेरे मंदिर, तुम्हीं मेरी पूजा, तुम्हीं देवता हो, तुम्हीं देवता हो। तुम्हीं देवता हो, तुम्हीं देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती चरण सेवा करत हे, ओतकी जुवार देवता मन सकलागे दादा। वही समय में देवता आया, वही समय में देवता आया, वही समय में देवता आया। मन में विचार जी करते, मन में विचार जी करते, मन में विचार जी करते, करते। जय हो। वही समय में देवता आया, वही समय में देवता आवे। सिया राम राधे श्याम कालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम कालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम कालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम कालो भैया, हरि नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। सुंदर देवता मन सकलागे दादा, अउ देवता मन सकलाइन तब कहे लगे या, हमन दार जौन करके बर बिहाव करेन दादा, इहाँ लइका के पता न कहीं पता। एक झन देवता कथे, "चलो शंकर जी कर जाओ।" "नी जांव।" एक झन ला भेजे रहेन, "भैया, चंचल ले लेसा देते, हमन भुर्री बर जाओ।" त कोन ला भेजा? कथे, "ब्रह्म ऋषि मन, सनक, सनकादिक, सतनंदन, सनत कुमार।" करोड़ों वर्ष हो गए, तब ले वो साधु मन 55 साल लइका के बरोबर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ आज भी नैमिषारण्य में ओमन निवास करथे, जेकर भाग हे तेकर दर्शन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। के ओकरे लइका तारकासुर ल मारही, कथे दुनिया कल्याण करे बर साधु बने, ले ठीक हे, हमन बोलबो। चल दिन कैलाश। त पार्वती मैया अउ दोनों दाम्पत्य सूत्र में बंधे हे, पति पत्नी कक्ष में निवास करत हे। साधु मन गिन त जेकर शंकर जी बइठे तेकर नइ हे, एमन खोली म खुसर गे ददा। बेटा बहू खोली म बिना पूछे चल देबे, खांसबे खखाबे, आवाज लगाबे तब जाबे। साधु मन ल का हे, खड़ा खड़ा पहुंच गे। पार्वती शरमा गे, साधु मन देखिन वहू मन निकल गे। पार्वती शंकर जी बर घुसिया, दुनिया बड़े तिही देवता बने हस, जे पाथे ते तोरे करा आथे, हम शरम के मारे मरत हन तोर काजे। शंकर जी कथे, "ओमन साधु हो, उसमें साधुता माटी धराम। ककरो कर आथे, खांस खा खा के नहीं आती, बेरा कुबेरा आथे, हम शरम के मारे मरत हन तोर काजे।" शिव जी कथे, "कोन रे मोला गाली खवाथे?" कहिके, दिगंबर, हमने बगंबर नहीं है दादा। अउ डमरू त्रिशूल धर के आँखी ललिया हे शंकर जी कहूँ निकले लग गयो। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचा देखो मगन होई। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचा देखो मगन होई। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचा देखो मगन होई। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचा देखो मगन होई। डमरू त्रिशूल धर के निकले लगे। देखिन देवता मन आँखी ललिया हे, बम बाबा भुर्री बार दिही। साधु मन ला आघू म राखो, साधु मन पाँव परिन, हर हर महादेव, कथे खुश रहो। देवता मन ला देख के घुसिया गे, कइसे? अरे ये मन तो साधु हे, तुमन तो गिरस्ती हो। अब काकर कक्ष म कब जाने होश हवास नहीं, कइसे? देवता मन कथे काला होश हवास करके तोर बर बिहाव करे महाराज। लइका के पता नहीं, घुसिया गे शंकर जी, शादी कर देने से पुत्र आ जाएगा तुम्हारे कहने से। एक झन आघू म रहते देवता कथे, तोरे लइका ही ते मारही नहीं कमाए हम की। शिव जी घुसिया, अभी देव लइका। कइसे? अभी दे देव। त पाछू म रहत देवता ते मन कथे, त लइका बर तो 10 महीना लागथे का यार? अभी उल्ले दे देव कथे। त एक झन अउ रहत देवता ते कथे, त तोर का जात हे, दे दिही। 10 महीना लउ मार खाबो। 10-10 साल मार खाथन त नइ बनत हे। अउ सुन डारही, त 10 महीना बाद ले जाना कही, त 10 महीना अउ दू चरही। कइसे? एक झन रहत ते कथे, ले दे दे महाराज। शिव जी के दिमाग गरम रहा। शरीर के शक्ति ल उरई खूंटा म गिरा दिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय, जय। शंकर जी अपन शरीर के शक्ति ल उरई बूटा म गिरा दिस, उरई बूटा। काकरो नहावन होथे, दसगात्र म त पानी देथन उरई बूटा। ओमे सृजन होथे। शिव जी अपन शरीर के शक्ति ला उरई बूटा म गिरा दिस ददा। का बन गे? एका प्रगट रात दुलारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा। मदन के कहाँ जाए बड़े कहाँ जाए। अपन हाथ में दुख पाथा, अपन हाथ में दुख पाथा। कहाँ जाए बड़े कहाँ जाथा, कहाँ जाए बड़े कहाँ जाथा। कहाँ जाए बड़े कहाँ, कहाँ जाए बड़े कहाँ जाथा। अपन हाथ में दुख पाथा, हाथ में दुख पाथा। ज्ञान गंगा में नहाए नहीं कला भूख गंवा डारे, भूख तू जनम गंवा डारे ना। तेरा भूख तू जनम गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। जोरदार लइका बन गे, आँखी मुंदो में लइका। ए नहीं, लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़। ये बाबा सूट पहिरे हे लइका, धोती उड़ात हे। लइका के गोड़, लइका के हाथ, लइका के मुड़ी जोरदार। गोरा नारा लइका। कइसे? त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे। दूसरा झन, तुंहर झन नहीं लइका। त लइका पैदा होथे त दांत रथे का कथो? नहीं रहे ना। अउ दांत में ये दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी दूध पिए हे। हाँ, दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा। अरे मुंह में उठा रहा, थथेली डाढ़ा के। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे, रसगुल्ला खा। अब भोभला में रसगुल्ला खा ले, कब ले दार चूर मसा मत गोठिया। गोठियाबे सबो चासनी के काज ही काला ठिकाना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय, जय। गोरा नारा लइका। वो लइका ल देख के शिव जी कहे लगे, क्या मेरा पुत्र है? शाम तक तारकासुर का वध करेगा मेरा पुत्र। देवता मन तक ये नेरवा नहीं जा रहे थे माही जा। हमन भगा भग देते हैं। यहू शिव जी कथे तुम्हारे विश्वास नहीं हो रहे। 16 साल के हो जाती। वो लइका 16 साल के बाढ़ गे ददा, तब ले देवता मन विश्वास नहीं हो। ए, सोघा कन दिखत भी। हमन अमृत पिए ते भका भक देते। ये अभी उपज के खड़े होके मारे सकी। शिव जी कथे तुम्हारे विश्वास नहीं हो रहे। चार तो छह ठन मुड़ी हो जाए। हाथ ल अइसे करिस शंकर जी, एक, दो, तीन, 50 दो मुड़ी। अइसे देवता मन अइसे करथे, तिहां फोकस नहीं कर। मोरो नहीं करथे, फेर अंजोर में नहीं दिखत। अंधियार में को कहीं बरतिस गा। छह ठन मुड़ी, अउ छह ठन मुड़ी बरोबर शरीर। तब देवता मन कथे, अब पटक दिही, कइसे लागथे भई? त लइका के नाम का नाम रही महाराज? शिव जी कहे लगे, षट मतलब छह, आनन मतलब मुड़ी। ये लइका के नाम, एकर नाम षडानन हो। एकर नाम षडानन हो। दुनिया में धरम कमाही, दुनिया में धरम कमाही, शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम षडानन हो। शिव जी भाला दे दिस, देवता मन ल कथे, "अस्त्र शस्त्र प्रदान करो, शाम तक तारकासुर का वध करेगा मेरा पुत्र।" शिव जी भाला दे दिस, कोनो धनुष, कोनो बाण, कोनो तलवार, कोनो गदा, कोनो पद्म, कोनो कटा। मारे जात हे दादा। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। कर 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 चले जात हे तारकासुर अत्याचारी, त्रिलोक में मचा दिस हाहाकार। वो कति पाप बिगड़ गे, अत्याचारी हो गे, पाप के घड़ा भर गे, तब शिव शक्ति जात हे लता। लड़ाई छिड़ गे, एक दनादन दोय दोय भका भक चलिस, उठाई फाइबर मार दिस शिव जी के पुत्र छाती। हाँ, फाइबर गड़ गे, काला बाँचही, राम नाम सत्य हो गे, राक्षस मन लड़िन ते मन मरिन, भागिन ते मन पताल लोक चल। गद्दी सुरक्षित हो गे, इंद्र बइठ गे ददा देवलोक में। सब देवता हाथ जोड़ लिन शंकर जी करा, हर हर महादेव, आज तोर पुत्र हमर दुख ल हरन कर। शिव जी कथे, देखो भइया, कोनो ल कोनो दुख नइ दे, न कोनो ल कोनो सुख नइ दे। कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। अउ देवता हो, भगवान अमृत पिया दिस, त भजन ल भुला के तुमन नाचा देखे, मार परी। ये भजन करी ते गद्दी ल पाक, ये गद्दी ल पाक बिगड़ गे, तुमन अमृत ल पी बिगड़ गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अमृत ल पी बिगड़े त मार पड़ी, अब ये गद्दी ल पाक बिगड़ गे, एकर सेती मरिच गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अपन अपन करम के फल ल भोगथे आदमी। कोनो ल कोनो सुख नइ दे, न कोनो ल कोनो दुख नइ दे। छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण में बात लिखे हे तो दूसरा दुख देबे दुख पाबे, अउ दूसरा सुख देबे तब सुख पाबे। उही बात ल रामायण में तुलसीदास जी लिखथे, परहित सरिस धरम नहीं भाई।